डीजे मनीष सोनू खानपुर। म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे आगा पीछा में सोचता सब समाहाई ले तोगे ये आगा पीछा में सोचता सब समाहाई ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे डीजे उमेश शुकीपुर बाजार। गजब छौ है डलाइट गे एक तो हर बनल छ बॉडी कपड़ा केन होइ छ टाइट गे कम के उमर में बुचिया गजब छौ है डलाइट गे एक तो हर बनल छ बॉडी कपड़ा केन होइ छ टाइट गे तोरा जत ऊपर दहिया की पसहाई दे तोगे एक चढ़ जत ऊपर दहिया की पसाई दे तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। तोरा देख के कोनो छोरा के होई छै नहीं कंट्रोल गे सब छोरा छौ तोरे फेरा में हंस हंस के नहीं बोल गे तोरा देख के कोनो छोरा के होई छै नहीं कंट्रोल गे सब छोरा छौ तोरे फेरा में हंस हंस के नहीं बोल गे सलम दरसिर हाली ही राम की सुन न जनाई रले तोगे एक डीजे उमेश डीजे बादल राज न जनाई रले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे छम छम ये नाम करे कियो बजाई दे तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे आगा पीछा में सोचता सब समाहाई ले तोगे ये आगा पीछा में सोचता सब समाहाई ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे तोरा हल्दर में लगा के बोला छोरा बाय ले तोगे डीजे मनीष खानपुर बाजार ब्लॉक रोड।